ಮಂಗಳೂರು ಕ್ಯಾಥೋಲಿಕ್ ಸಭಾ ಮಂಗಳೂರು ಪ್ರದೇಶದ ವತಿಯಿಂದ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ 124ನೇ ಧರ್ಮ ಕ್ಷೇತ್ರಗಳಿಗೆ ಆಹಾರದ ಕಿಟ್ ಅನ್ನು ವಿತರಿಸುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಮಂಗಳೂರಿನ ಕೊಡಿಯಾಲ್ಬೈಲ್ನ ಬಿಷಪ್ ಹೌಸ್ನಲ್ಲಿ ಚಾಲನೆ ಸಿಕ್ಕಿತು. ಆಹಾರ ಕಿಟ್ ವಿತರಿಸುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಂಗಳೂರಿನ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಅತಿ ವಂದನೀಯ ಪೀಟರ್ ಪೌಲ್ ಸಲ್ಡಾನ್ ಅವರು ಉದ್ಘಾಟಿಸಿದರು. ಈ ವೇಳೆ ಮಾತನಾಡಿದ ಅವರು ಜನರಿಗೆ ಇದರಿಂದ ಆಹಾರ ಲಭಿಸಲಿ ಎಂದು ಆಶೀರ್ವಾದ ನೀಡಿದರು. तांचे फलान आसले आनी आमी हर एका फिरगजेक पावस जाय म्हणून खंयच्याचेच मतींत घेनासतना पयशे खंय तावन येतात, दान कोण दिता, पयशे सगळें काम कितलें आसा तें पुराय प्लॅन करून सांगाता घाल येवजन घालून असल्या एका बऱ्या कामाक चालन दिल्ल्या कॅथोलीक सभेच्या सांजाक प्रत्येक अध्यक्ष आत्मीक निर्देशक आनी कोणाचो चड तुमकां कुमक केल्या दान दिवंक तांकां देव बरें करूं म्हणटा, बरें मागता. बऱ्या कामाक एडवर्टायजमेंट नाका म्हणटालो खंय गांधीजी. एडवर्टायजमेंट जाय नाका जाल्ल्या खाला अर्दें कुरें काम आसा तें फार्म आवट करूंक एडवर्टायजमेंट जाय. बरें काम आपापीन स्वताचें बरेंपण आसा. एका रुमांत सेंट आसा जाल्यार ताका कोणी बोटल घाली ते बोटलेर एक एडवर्टायजमेंट घाली जाणा सेंट आसा म्हणून बाटली उक्ती केल्या पुरो. तशेंच बरें काम आपापीनच आपलें अस्तित्व दाखोवन दिता. देखून तुमचें बरें काम संवसारांत परजळून दी, ते तुमच्यो बऱ्यो करण्यो पळोवन दीत आनी सर्गियास्त तुमच्या बापाक महिमा दिवन दीत म्हणून जेजून म्हणलें आसा. देखून हें बरें काम तुमच्या महिमेक न्ही, दान दितल्यांच्या महिमेक न्ही, देवा बापाच्या महिमेक जावन दी म्हणून सांगून तुमकां त्या सुमे देवाचे. ಈ ಸಂದರ್ಭ ಕೇಂದ್ರೀಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸ್ಟ್ಯಾನಿ ಲೋಬೋ, ಡೈಚ್ ವರ್ಲ್ಡ್ ನ್ಯೂಸ್ ಪ್ರಧಾನ ಸಂಪಾದಕ ವಾಲ್ಟರ್ ನಂದಳಿಕೆ, ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ನಿರ್ದೇಶಕರಾದ ಅತಿ ವಂದನೀಯ ಫಾದರ್ ಮ್ಯಾಥ್ಯೂ ವಾಸ್, ಎಂಸಿಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ನ ಚೇರ್ಮನ್ ಅನಿಲ್ ಲೋಬೋ, ನಿಯೋಜಿತ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ರಾಜು ಸ್ಟೀಫನ್ ಡಿಸೋಸಾ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಸ್ಟೀವನ್ ರೋಡ್ರಿಗಸ್, ಕೋಶಾಧಿಕಾರಿ ಕುಮಾರಿ ಮೆಲ್ರಿಡಾ ರೋಡ್ರಿಗಸ್, ಕ್ಯಾಥೋಲಿಕ್ ಸಭಾ ಮಂಗಳೂರು ಪ್ರದೇಶ ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಅಲ್ಫೋನ್ಸ್ ಫರ್ನಾಂಡಿಸ್, ವಲಯಗಳ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಸೇರಿದಂತೆ ಮತ್ತಿತರರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ನಾಗರಾಜ್, ವಿ4 ನ್ಯೂಸ್, ಮಂಗಳೂರು.